थ्व रेडियो नेपाल खः। नेपाल भाषाया समाचार जि उपेश महर्जनपाखें न्यनादिसँ। न्हूम्ह नियुक्त जुयादीम्ह प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं प्रधानमन्त्री व मन्त्रिपरिषदया ज्याकुथिइ सिंहदरबारय् झायाः पदभार ज्याभाला कयादीगु दु। प्रधानमन्त्री प्रचण्डयात मुख्य सचिव शंकरदास बैरागी व सचिवालय कर्मचारीपिन्सं लसकुस यानादीगु खः। राष्ट्रपति ज्याकुथि शीतल निवासय् पद व गोपनीयताया शपथ ग्रहण यानाः न्हू नियुक्त प्रधानमन्त्री लैनचौरय् च्वंगु शहीद स्मृति स्मारकय् वनाः शहीदयात श्रद्धाञ्जलि बियादिल। अथे हे न्हू नियुक्त उपप्रधान व अर्थमन्त्री विष्णुप्रसाद पौडेलं पदभार कयादीगु दु। म्हिगः राष्ट्रपति ज्याकुथि पाः फये धुंकाः सिंहदरबारय् च्वंगु अर्थ मन्त्रालय वनाः वय्कलं पदभार कयादीगु खः। अथे हे न्हू नियुक्त उपप्रधान व भौतिक पूर्वाधार व यातायात मन्त्री नारायणकाजी श्रेष्ठ नं सिंहदरबारय् च्वंगु भौतिक पूर्वाधार व यातायात मन्त्रालयय् म्हिगः पद व बहाली लिपा सञ्चारकर्मीलिसें खँ ल्हानाः थ्वया न्ह्यः जूगु दक्व पंगः ज्यंकेत न्ह्यज्याः वनेगु प्रतिबद्धता प्वंकादिल। थ्वया न्ह्यः राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीया न्ह्यःने प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नापं च्याम्ह मन्त्रीं म्हिगः पद व गोपनीयता पाः फयादिल। राष्ट्रपति भण्डारीं राष्ट्रपति ज्याकुथि शीतल निवासय् ग्वसाःग्वःगु विशेष ज्याझ्वःसं उपप्रधानमन्त्री व अर्थमन्त्री विष्णुप्रसाद पौडेल, उपप्रधान व भौतिक पूर्वाधार व यातायात मन्त्री नारायणकाजी श्रेष्ठ व उपप्रधान व गृहमन्त्री रवि लामिछानेयात पद व गोपनीयता पाः फय्कादिल। अथे हे बिना विभागीय मन्त्रीपिं दामोदर भण्डारी, ज्वालाकुमारी शाह, राजेन्द्र राई व अब्दुल खानं पद व गोपनीयताया पाः फयादीगु दु। शपथ ग्रहण ज्याझ्वःसं उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुन, निवर्तमान प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा, राष्ट्रिय सभा नायः गणेश प्रसाद तिमिल्सिना, कायम मुकायम प्रधान न्यायाधीश हरिकृष्ण कार्की च्वनादीगु खः। ज्याझ्वःसं पूर्व प्रधानमन्त्री व नेकपा एमालेया नायः केपी शर्मा ओली, नेकपा एकीकृत समाजवादीया नायः व पूर्व प्रधानमन्त्री माधव कुमार नेपाल व नेपाल समाजवादी पार्टीया नायः व पूर्व प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई, मन्त्री परिषदया पुलांम्ह नायः खेलराज रेग्मी च्वनादीगु खः। न्हूगु सरकारं अर्थतन्त्रय् खनेदुगु पंगः ज्यंकेत कुतः यायेगु धाःगु दु। प्रधानमन्त्री व मन्त्रिपरिषद ज्याकुथि म्हिगः सनिलय् च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं सार्वजनिक सेवायात बांलाक अःपुक न्ह्याकेगु खँ क्वःछिउगु दु। सेवा बांलाक न्ह्याकेगु खँ बैठकं क्वःछिउगु उपप्रधान व अर्थमन्त्री विष्णु पौडेलं सञ्चारकर्मीयात धयादीगु खः। नेकपा माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डं प्रधानमन्त्रीया पदभार काये धुंकाः म्हिगः सनिलय् सिंहदरबारय् मन्त्रिपरिषदया न्हापांगु बैठक च्वनादीगु खः। अथे हे राजस्वया तातुना कायेत चुहावटयात छ्वाक्क न्ह्याकेगु व थुकिया निंतिं राजस्व प्रशासनय् माःगु पुनर्संरचना यायेगु मन्त्रिपरिषदं क्वःछिनादीगु अर्थमन्त्री पौडेलं कनादिल। अर्थतन्त्रय् खनेदुगु पंगः ज्यंकेत, राजस्वया तातुना प्वंकेत व आर्थिक थकायेत निजी लागालिसें जानाः ज्या यानाः व ग्वाहालियात वस्तुपरक रूपय् घनीभूत याकेगु मन्त्रिपरिषदया निर्णय याःगु कनादिल। नागरिकयात बिया वइच्वंगु मजिमगाःगु सेवा विशेष यानाः राष्ट्रिय म्हसीका पौ, विद्युतीय राहदानी, सवारी चालक अनुमति पौ नापंया सेवा बीगुयात अःपुक, दां कम जुइक झन्झटमुक्त यायेगु, थुकी खने दय्क सुथां लाकेगु ज्या याकनं सुरु यायेगु व ज्या छ्यलेगु सरकारया तातुना दु। सरकारं परियोजना प्रमुखयात हे दकलय् न्हापा ज्याभाला पूवंकेगु व उकिया लिधंसाय् वृत्ति विकास जुइगु यानाः सार्वजनिक कानूनय् याकनं सुथां लाकेगु खँ क्वःछिउगु दु। न्हू नियुक्त उपप्रधान व गृहमन्त्री रवि लामिछानें सुयागु दबाबय् मलासे शक्ति सुव्यवस्था थातं तयेत प्रतिबद्धता प्वंकादीगु दु। सिंहदरबारय् च्वंगु गृह मन्त्रालयय् म्हिगः पदभार काये धुंकाः सञ्चारकर्मीया लिसेलय् वय्कलं शक्ति सुव्यवस्था यायेत गृह प्रशासनं म्हितेमाःगु भूमिका दकलय् आपाः ज्या यायेगु कनादिल। विधि व पद्धतिया लिधंसाय् ज्या यायेगु प्रणाली पलिस्था यायेगु धासें वय्कलं छुं नं दबाब व प्रभावय् मलासे ज्या यायेत प्रधानमन्त्रीं ब्यूगु उजं थःम्हं पालना यायेगु कनादिल। मंकाः नीति व ज्याझ्वः दय्काः ज्या यायेगु सम्झौताया लिधंसाय् थःपिं सरकारय् ब्वति कयागु धासें वय्कलं सरकारय् च्वनाः नं सकल जनताया मुद्दाय् बाचा पौ नं प्रतिबद्धता क्यंगु कथं क्वातुक सः थ्वय्केगु नापं कनादिल। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं प्रधानमन्त्रीया सरकारी निवास बालुवाटारय् छुं नं थिकेगु हलंज्वलं मन्यायेत उजं बियादीगु दु। प्रधानमन्त्री सचिवालयपाखें छुं नं थिकेगु हलंज्वलं मन्यायेत उजं बियादीगु खः। प्रधानमन्त्री प्रचण्डया स्वकीय सचिव रमेश मल्लया कथं प्रधानमन्त्रीं नं न्हूगु व थिकेगु हलंज्वलं मन्यायेत उजं बियादीगु धयादीगु खः। नेपाल प्रहरीया केन्द्रीय अनुसन्धान ब्यूरो सीआईबीया पुचलं बांमलाःगु ज्याखँ लुँ प्रकरणय् दुथ्याःम्ह दोपनय् लाःम्ह इलाका प्रहरी कार्यालय बुटवल रूपन्देहीया प्रहरी नायब उपरीक्षक डीएसपी ठग बहादुर केसीयात ज्वंगु दु। ब्यूरोयात वःगु सुचं लिधंसाय् वंगु चान्हय् येँ नं वंपिं पुचलं बुटवलया खिलेन्द्र सिंह जीसीयात रूपन्देहीया कालिका नगरय् च्वंगु महाराजा रिसोर्टया क्याबिनय् 9 लाख 5000 दांया चेक व वया झोलाय् 34 तोला 21 लालया लुँ नापं ज्वंगु खः। नेपाःया न्हूम्ह प्रधानमन्त्री जुयादीम्ह नेकपा माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डयात संयुक्त राज्य अमेरिकां लसः हना व भिन्तुना देछाःगु दु। नेपाःया निंतिं अमेरिकी राजदूत डीन आर थम्सनं ट्वीट यानाः प्रधानमन्त्री प्रचण्डयात लसः हना व भिन्तुना देछानादीगु खः। वय्कलं अमेरिका व नेपाःया 75 दँया कूटनीतिक स्वापूयात तिबः बियाः लोकतन्त्र, मानवाधिकार व आर्थिक वृद्धिया निंतिं छप्पँ छधी जुयाः ज्या यायेगु अमेरिकां धाःगु धयादीगु खः। नेपाली कांग्रेसया महामन्त्री गगन थापां नेपाली कांग्रेसं प्रतिपक्षय् च्वनाः उत्कृष्ट भूमिका म्हितेगु धयादीगु दु। पोखराय् जुयाच्वंगु 10कःगु संस्करणया नेपाल लिटरेचर फेस्टिभलय् थापां कांग्रेसं आः पार्टी संगठनय् केन्द्रित जुयाः गांगामय् पार्टी संगठन सशक्त दय्केगु धयादिल। महामन्त्री थापां पार्टी दुने दुगु दागत चिकेत नीति अधिवेशन यायेगु नापं धयादिल। निवर्तमान अर्थमन्त्री जनार्दन शर्मां थ्व आर्थिक दँया आर्थिक वृद्धि दर 6 प्रतिशत च्वय् लाइगु धयादीगु दु। म्हिगः मन्त्रालयय् जूगु पत्रकार सम्मेलनय् वय्कलं वृद्धि दर अप्वय्केत थाकुसां तबि 6 प्रतिशत च्वय् लाइगु न्ह्यथनादिल। नेपालय् आर्थिक संकट जुइ ला धइगु तःधंगु हाथ्या दथुइ वित्तीय व मौद्रिक उपकरणत छ्यलाः थुकियात भिंकूगु नं वय्कलं कनादिल। गृह मन्त्रालयं गृह प्रशासन सुधार कार्ययोजना 2078 स्वीकृत यानाः एकीकृत अनुगमन व मूल्यांकन ढाँचा कथं अनुगमन यानाः कार्य सम्पादन लिच्वः लाकेगु कथं याःगु दु। मन्त्रालयं म्हिगः ग्वसाः ग्वःगु निवर्तमान गृहमन्त्री बालकृष्ण खड्काया विदाई ज्याझ्वलय् मन्त्रालयं 28गू जिल्ला प्रशासन कार्यालयतय्गु सूचकया लिधंसाय् एकीकृत अनुगमन व मूल्यांकन ढाँचा कथं अनुगमन यानाः कार्य सम्पादनयात हाकनं लिच्वः लाकेगु कथं यानागु वय्कलं धयादिल। आपालं अपांगता जूपिं मनूतय्सं वासः यायेत दर्ता शुल्क, सेवा शुल्क, निदानात्मक वासः व मेमेगु ध्यबा पुले म्वाःलीगु धाःगु दु। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयं सार्वजनिक याःगु अपांगता मैत्री प्रजनन स्वास्थ्य व सुरक्षित मातृत्व सेवा सम्बन्धी निर्देशिका कथं थ्व सेवा बीत्यंगु खः। सरकारया कानूनी सल्लाहकार खम्म बहादुर खाँतीं महाधिवक्ता पदं राजीनामा बियादीगु दु। महाधिवक्ता खाँतीं प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड समक्ष राजीनामा बियादीगु खः। भारत सरकारं बथनाहा कटहरी रेल मार्ग नेपाल सरकारयात लःल्हायेत्यंगु दु। भारतीय सीमालिसें नेपालय् 8गू किलोमिटर रेल मार्ग दय्केगु क्वचाःगुलिं नेपाल सरकारयात लःल्हायेत्यंगु खः। कटहरी तक मुक्कं 13गू किलोमिटर दय्के ल्यं दुगुलिं न्यागू ब्वति 6गू किलोमिटर रेल मार्ग दय्केगु ज्या न्ह्यःने न्ह्याकूगु रेल विभागया प्रवक्ता अमन चित्रकारं धयादीगु खः। फुक्क विद्यार्थी संगठनत स्वतन्त्र विद्यार्थी युनियन स्वब्यु निर्वाचन याकेत सहमत जूगु दु। त्रिभुवन विश्वविद्यालयं म्हिगः याःगु सहलहसं फुक्क विद्यार्थी संगठन क्वःछिनातःगु इलय् स्वब्यु निर्वाचन यायेत सहमत जूगु खः। त्रिवि विद्यार्थी कल्याण व खेलकुद निर्देशालय निर्देशक पशुपति अधिकारीं स्वब्यु निर्वाचन यायेगु पक्षय् सकल विद्यार्थी संगठनत सहमत जूगुलिं याकनं तिथिमिति क्वःछीगु नापं कनादिल। चीनं वइगु जनवरी 8 तारिख निसें विदेशं वइपिं पाहांपिन्त क्वारेन्टाइनय् च्वनेमाःगु घोषणा यात। फ्यतुसां क्वारेन्टाइन च्वने म्वाःलीगु कथं घोषणा याःगु दु। चीनं थःगु शून्य कोभिड नीतियात चरणबद्ध रूपं चीकेगु झ्वलय् पाहांपिन्त अनिवार्य रूपं क्वारेन्टाइनया व्यवस्था चीकेगु घोषणा याःगु अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यम बीबीसीं धाःगु दु। नेपालभाषाया समाचार क्वचाल। सुभाय्।